एगो सच्चाई बा। बिहार में सब नेता अपना जात के नाम लेके जियता लोग। हम माझी के हई, हम यादव के हई, हम कुशवाहा के हई। लेकिन अभी तक हमारा एको ऐसा नेता ना लौकल हन जात के नाम पर तो जियतड़न आ एसी में बैठतड़न, अपन परिवार पोसतड़न आ फिर अपना बाद विधायक बनावे के परिवारों के फेरा में पड़न बाल बच्चा के। लेकिन अभी तक एको जति बात विधायक जौन जाति के फेरा में बाढ़ है अपना जात के घर ही ना जाके पूछला हन कि ओकर लइका के का हाल बा, पढ़ता कि ओकर चूल्हा काहे नइखे जलत, ओकरा का दुख बा। ऐसे हमनी के होशियार होके के बा जानता। कोई के कहला में नहीं खे कि हमार जात जात के नाम लेके मलाई चाहतड़न आ तू तू नाम तले तड़ा हमार जात, ना मुअनी में हो ना तारा जियनी में हो आ ना तारा कोनो दुख में हो। काहे के जात आ काहे के हैं, काहे के हो आओ न देखो। हमार कहे को मतलब बा कि बिहार के मुख्यमंत्री भइलन जे भी होके तो पूरा बिहार के जनता को मुख्यमंत्री हवे। दुख सुख सब जनता के जाने के चाहिए, सब जनता उनकर हवे जो मुख्यमंत्री बिहार के बा हवे। तो अब फिर में हमार जात कहाँ से आ गई ये हमारा नहीं बुझात। जरा बुझाता कमेंट में लिखे।